जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर आज के नया व्लॉग म। अउ बहुत दिन बाद, मैं सोचे नहीं रहूँ कि मैं यहाँ आहूँ कहिके, तो थोड़ा से जगह देखाथन, ओकर बाद आप मन गैस करू कहाँ बाजार आए हन, का हे तेला। तो हव, तो पहली बार आए हव, वैसे भराए त नहीं हे बाजार ह, काबर कि जतके शहर मन के बाजार मन के कहानी हे कि जतके शाम होथे ओतके भराथे। तो दानिश भैया के दोनों आए हन हमन ह, अउ पता करथन का हे, कैसे हे माहौल यहाँ के। भिंडी करेला, भिंडी करेला वे। तो संगवारी हो, एला हमर गांव वाला बाजार में देखे हो संगवारी हे, तो एकरे पास आके रुके हन। टमाटर 50 के 2 किलो बिकत। गोभी का, गोभी? 80 बेचे हव, अब 60 बेचत हव, कहते गोभी अच्छा हे। चलो तो ठीक हे, आप मन ह अतका में तो गैस कर डरे हो, कहाँ के बाजार आए हन, का हे तेला। हाँ, तो मैं ओकरे सेती आऊँ भैया, ये ठीक हे, करेला भिंडी 40 हे। करेला भिंडी 40 में। ले ना बेचन दे तहन बाद में चलबो। कति जाना हे तेला जाना तो। बात अलग है, आज नहीं कर दी, कर दी, कर दी। टमाटर 10 किलो 50। तो संगवारी हो, आज मैं दिन भर ना यहींच घूमत हव। तो चलो आप मन बने रहो हमर मन साथ, तो घूमथन आज के बाजार, नया बाजार। कहीं बोलबे का दानिश भैया? हैं? ठीक, देखना ये हे कि मोर जान पहचान के कतका जन हे इहाँ। काय संगवारी हो, ज़्यादातर तो सब मंडी वाला मन धमधएच के हे। भाजी ज़्यादा आहे आजकल, मुरई हे, पालक भाजी हे, प्याज भाजी, एदे का भाजी हे? मास्टर भाजी, मास्टर भाजी खाएस गा? काखर काखर ये फेवरेट हे तेनो ल बताहू, आय। काय आजकल सबके फेवरेट हे रोल, अंडा रोल। हमर गांव बाजार में त आवय नहीं, छोटे बाजार हे। कैसे खालीच खाली लगत हे? खाली हे ना? इति भराथे। एक तो नंबर ला डाल। ये मेर हे संगवारी हो जब्बर वाला कोहड़ा, ये देख सकत हो। के रुपये का भैया? 30 रुपये किलो। कोहड़ा महंगा हे, अउ खास तौर से अइसन बदार वाला कोहड़ा ज़्यादा महंगा हे। अउ आलू होगा 50 के 3 किलो आलू मिलही, प्याज 40 रुपये किलो मिलही। संगवारी हो, जबरदस्त आज पानी बता रही 100 परसेंट, अउ पानी आनेच वाला हे अभी। अरे, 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 होगा, होगा। मौसा हे संगवारी हो हमर दुर्ग वाला, पाँव पर लेता हूँ। कहाँ घूमा? हाँ, हाँ। छोटे से झिल्ली में देल कहात भैया। अरे। कौन गांव के जी? सोनेसरा। सोनेसरा, ठीक। धन्यवाद। सुन ना, एदेल का बेचत हस सेमी ला? आधा किलो 50 संगवारी हो। सेमी वैसे मंडी में 110 रुपये किलो बिके। सही बेचत भैया हा, नया सब्जी हे। हाँ बॉस, का हे टमाटर का? 40 रुपये 2 किलो, 40, ऐसे बोलना यार, माल अच्छा है। ठीक, अरे वाह। संगवारी हो, आप मन ल बीजा वगैरह लेना है ना, तो धमधा बाजार आ सकत हो। हर तरह के बीजा मिल जाही, करेला, टमाटर, खीरा। ठीक, ठीक। संगवारी हो, भीड़ बढ़त हे, धीरे धीरे भीड़ बढ़त हे, मौसम भी खराब होवत हे। चल गा दानिश भैया, चल, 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 चल। राम राम। पाला भाजी के रुपया? कतेक खट्टा पालक हे भैया? हाँ, ये खट्टा पालक। खट्टा पालक 40 रुपये किलो। काय ज्यादा हे करे के भाजी पालक का। भागेगा। 10 रुपये भाव। ये दानिश भैया, ये भाजी खाए करा, कोहड़ा भाजी। भाजीदार, भाजीदार, भाजीदार। जबरदस्त मुनगा हे संगवारी हो, मस्त पतला पतला। 30 में दू जोरी, 20 के एक, 30 के दू जोरी। बेचे के ना संगवारी हो, इसने टेक्निकल अच्छा काम आथे। बने ते देखे लाव कतका। गोभी 10 रुपये किलो। संगवारी हो, एक जगह इही, सुन ना, सेमी के रुपया पाव, इही सेमी एक जगह 50 रुपया, नहीं, 50 के आधा किलो। हाँ, तो बाजार आप मन जानत हो, हर जगह अलग अलग रेट हे। मैं ये नहीं कहूँ कि कोनो अतका कमावत कहिके, मगर सेमी ये वाला 20 रुपया पाव, एक जगह 50 के आधा किलो। तौल ना भैया, सुन ना पेखन भैया, बेच लेबे त मिलबे। आओ। आओ। चलत भैया, तो है बढ़िया का। चलत गे रहे हो, आज छुट्टी है। पालक भाजी ना, देख, एदे मंडी में अच्छा आथे, छोटे छोटे पालक भाजी, एहेच मन जग होही, घरोधिया वाला मन जग नहीं। चल ना, आगे देखथन। आगे का हो, जेन गाड़ी धर के आवत तेन ह। कोने? हाँ, ठीक, ठीक। ये सिरवा डरे। सिरवा। ठीक से। आगे भाई के माल। भाई के माल। अरे, अपन तो जानता नहीं, शाम तक कोई माल नहीं रहा। संगवारी हो, सही में ना पालक भाजी ज्यादा नहीं दिखत। के रुपये मुरई का? 40 रुपये किलो। ठीक, ठीक, ठीक। मिलिस गा? अब तो लास्ट आ गेन का इती बर। का है फल फूल? अरे यार, गोभी भाजी कैसे भैया? हट, हट। ए दादा, के रुपया पाव हे? 1 किलो भांटा किस के रुपया पाव? भांटा ले हो? 50। पाव 30, आधा 50। स्माइल करत मतलब मैं समझ गया हूँ। हैं? ले लेना। ए भाई, आधा किलो दे तो। खाताच नहीं। दे भैया, आधा किलो गोभी भाजी जैसे एटला। का है भैया लाल टमाटर का? 20 नहीं पड़ा है? 5 किलो लूँ। मोर तो नहीं, बाद में आगे। अरे यार, ते तू जाना था मोर दोस्त। और मोर वीडियो मत बना भाई, मत बना यार, मत बना, चल जा। चल ले, तौल, तौल, तौल। संगवारी हो, ज्यादातर 50 के 2 किलो बिकट टमाटर है। 50 के दो, 50 के दो। संगवारी हो, ये अभी खड़े न तेखर आगे हिस्सा ना बहुत ज़्यादा भीड़ हे अउ मोला बहुत जल्दी वीडियो ल बंद करके भगे ल लगही, काबर कि आप मन देखो इतना खतरनाक मौसम हे। हव, इति ले तो जल्दी जल्दी चलथन यहाँ से, काबर कि लफड़ा हो जाही, भींग जाहूँ। तो बन यहाँ से चलथन। आप मन कमेंट करके बताहू कहाँ के बाजार हरे ये ह। अभी तक गांव के नाम नहीं बतायन, अउ आगे घर चल के आप मन ला गांव के नाम बताबो। तो भैया छोड़े जावत रोड तक जल्दी से पहुँचाही शॉर्टकट, तो बने रहो आप मन हमर साथ। तो संगवारी हो, अभी अभी आवत हों मैं। हाँ, दादा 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 दादा, पानी त इतना गिरे, गिरे ना अच्छा से इती। मैं रस्ता में रहेंव, मोला ना जब भूरी कॉल करिस हे त मैं शनि मंदिर जग रहेंव बीजापुर मेर, अउ उहीच मेर पानी पहुँचिस हे। अउ लेत दे माँ एकदम मुँह में तड़ातड़ तड़ातड़ लगे। हाँ, बड़े बड़े बूंद के गिरत रहिस हे। तो संगवारी हो, हमर घर बनत हे गोभी मुनगा के सब्जी हे। गोभी, मुनगा अउ आलू। आलू, गोभी, मुनगा, भांटा नहीं डाला पगली। माँ मन ने। ये लइका हो, चिल्लाओ मत ना यार तुमन। जाना पढ़ना बेटा। घेक्खर के ददा देखे हो आप मन संगवारी हो, नहीं देखे हो देख लो। ये हरे घेक्खर के ददा न वो? हाँ। तो हमन कहत रहेन कि आलू बड़ी, गुदुम बड़ी डालत हस, मिक्स वेजिटेबल बनत। तो आप मन बताहू आज के बाजार वाला वीडियो आप मन ला कइसे लगिस हे? कहाँ के बाजार गे रहेन भूरी? हैं? मैं का जानों? घर में हवस तभो आवाज नहीं निकले। चल तो। मैं का जानों, हाँ। कहाँ के बाजार गे रहिस तेला, काबर कि पूछबे फोन लगा के, त इहाँ हों, इहाँ हों किथे, अब बतावा ही नहीं कि कहाँ गे, कहाँ आए। लाइट बंद हो गया। तो संगवारी हो, आज मंगल बाजार हे, मंगलवार के धमधा के बाजार होथे। अब बहुत दिन के सपना रहिस कि मैं धमधा बाजार के वीडियो बनातेंव कहिके, मगर बारिश के मतलब जान डरे हों पानी गिरने वाला हे अइसे कहिके, तो इसने अलवा जलवा 10 मिनट घूमे हों। जइसे चाहिए रहिस वइसे वीडियो नहीं बने हे। तभो बताहू आप मन कोन कोन धमधा बाजार जाथव, अगर आसपास के होहू त। उफनावत गा, उफनावन दे कहाथे। अउ कुछ खास बात हे मोर लाइक? तोर लाइक कुछ खास बात नहीं हे, भूख लगत होही, नाश्ता करके आ हस? नहीं करे। ओकर चना हे, मुर्रा उसे हवे तो काली तोर बात आ। चल, ठीक हे, धन्यवाद। तो आप मन ला बता देथों, नाश्ता करके आए हस कि पूछिस हे, अगर आए हों कहितेंव तो नहीं हे कितिस, करे हों, काबर कि मैं हा इही सुबह के खा तक नहीं गए हों। तो केहेंव खा ले, खा ले, कहिके जाते हा, हा, होशियारी मारी, धक्का लगा लेट हो, लेट हो। संगवारी हो, मैं है ना घर ले 8 बजे के निकल गे रहे हों, जेन अभी आवत। 8:30, 8:45 बजे जाथे, ते आज वहाँ। अउ दिन भर आज नाश्ता चले भाई, जइसे भी, मगर नाश्ता नाश्ता होथे, कतेक होवत हे। तो ठीक हे, ज़्यादा घुमा फिरा के बात ल नहीं करन, बड़ी भिंगोवत भूरी हे। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला, का हरे माँ सुतई हवय का वो करोनी? आय? तो संगवारी हो, आज की वीडियो कइसे लगिस हे, एला आप मन कमेंट करके बताओ भाई। अउ वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू, काबर कि चार्जिंग भी नहीं हे मोर मोबाइल में ज़्यादा, लाइट भी बंद हो गए हे अउ बहुत सारा वीडियो हे तेला अपलोड भी करे लगही। तो जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ।